जगदलपुर ले दंतेवाड़ा के बीच म तोगापाल के पास ट्रैक्टर ले टकराए ले तीन सवार युवक मन के होइस मौत। रात के बेरा म सड़क म बिना इंडिकेटर के ट्रैक्टर ह खड़े रिहिसे, तेकर सेती ये दुर्घटना ह घटिस। दंतेवाड़ा जिला में आज रात तीन परिवार में एक साथ दुख की घटना देखे बर मिलिस हे। पुलिस डहार ले बताया गया है कि बीती रात दंतेवाड़ा निवासी मोहम्मद इस्लाम, मोहम्मद रफीक और मोहम्मद आरिफ मन तोकापाल के पास ही दुर्घटना के शिकार हो गइन, जेकर से तीनों के ही घटनास्थल में ही मृत्यु हो गिस। ये तीनों मन जगदलपुर एक शादी में शामिल होबर गे रहिन हे और देर रात के लौटत रहिन। तभी जगदलपुर से दंतेवाड़ा के बीच रास्ता में तोकापाल रोड के पास तालाब के किनारे एक ट्रैक्टर पंचर होए के बाद रास्ता में ही खड़े कर दे गे रहिस हे। ट्रैक्टर के चालक ह ट्रैक्टर में कोई निशान नहीं लगाए रहिस हे, जेकर से रात के समय मोटरसाइकिल चला के आने वाला तीनों झन ला ट्रैक्टर नहीं दिख पाइस। ओमन मन रात के अंधेरा में ट्रैक्टर से टकरा गिन और रोड पर ही गिरे से ओमन के वहीं तत्काल मौत हो गिस। पुलिस ह ये मामला में ट्रैक्टर चालक के खिलाफ एक प्रकरण दर्ज करके जांच शुरू कर दे हे। तीनों व्यक्ति मन के शव ला उनकर परिवार वाला मन ला सौंप दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।